अब्दुल हमीद खोसो मेहरान प्रेस क्लब की टीम मौजूद है। मेहरान प्रेस क्लब से ही सादिक खोसो है, मोहम्मद सादिक खोसो जो सीता रोड जो है ही असां वटि पहुतो है। हिन एहतजाज किया है। हिन जो चवण है त मां सीता रोड जो रहवासी आहियां उतां सीता रोड जा कुछ ॿिया रहवासी आहिनि। ज़ुल्फ़कार उर्फ़ भुट्टो सोलंकी, मोहम्मद खान पुट दुरमोहम्मद खोसो, मजीद खोसो पुट प्यारो खोसो, अली हसन खोसो पुट प्यारो खोसो ऐं ॿियो हुयो रशीद सोलंकी जेको कोलाची जो रहवासी आहे। ऐं उन्हनि जो पाण में ॾेती लेती जो हिसाब किताब हूंदो हुयो, वापारु हूंदो हुयो, वापारु कंदा हुआ, माल जा वाड़ा अथनि, हिक ॿिए खे माल ॾींदा हुआ। मां हिननि सां संगत में वेहंदो हुयुमि, विच में वेहंदो हुयुमि, ही ॻाल्हियूं कंदा हुआ। पोइ हिननि जी ॾेती लेती थी ऐं हिननि जो कर्ज़ रशीद जेको सोलंकी आहे कोलाची जो उन ॾे तमामु घणो थी वियो। पोइ अलाए कहिड़े हिसाब सां उहे न ठही सघिया। रशीद सोलंकी शायदि हाणे अलाए काॾे हलियो वियो आहे, हिननि सां मोह नथो ॾिए। ऐं हिननि अची हाणे मूंखे वरायो आहे, मूंखे धमकियूं ॾियनि था, मुंहिंजे घर ते सुबुह शाम बीठा आहिनि ऐं मुंहिंजनि ॿारनि खे धमकियूं था ॾियनि ऐं मूंखे घर खां लॾाइण जूं धमकियूं था ॾियनि। जॾहिं त मां हिननि जे कंहिं बि ॻाल्हि जे विच में न हुयुमि, मां सिर्फ़ु हिननि जूं ॻाल्हियूं ॿुधंदो हुयुमि। हिननि वटि न का अहिड़ी लिखत आहे, न दस्तावेज़ आहे, न का NIC आहे, न का मुंहिंजी सही आहे, न ई मुंहिंजो को चेक आहे। आख़िर मजबूर थी आऊं अॼु कोर्ट पहुतुमि, मेहर कोर्ट पहुतुमि, दरख़्वास्त उते दायर कई ऐं प्रोटेक्शन वरितो आहे। ऐं वधीक लाइ ही पाण हिते मौजूदु आहे। असां हिन खां पुछंदासीं त असुल में मामिलो छा आहे। सादिक, मामिलो छा आहे बाबा असुल में? बिस्मिल्लाह रहमान रहीम। साईं, असां कोरट सगोरीअ में अॼु पहुतासीं। सुबुह सां हे 8 ॾियारो आहे, 10 मुस्तक़िल मुंहिंजे दरवाज़े ते गारियूं लठ कुहारियूं धमकियूं ॾियनि। केरु थो धमकियूं ॾिए? धमकियूं मूंखे ॾेई थो वञे हिकु इहो ज़ुल्फ़कार उर्फ़ भुट्टो सोलंकी आहे। ॿिया? उन खां पोइ मोहम्मद खान इहो हुनजो हाजी दुरमोहम्मद जो पुटु आहे। ऐं उन खां पोइ प्यारे खाने जो पुटु हिकिड़ो मजीद ऐं ॿियो अली हसन खोसो। इहे माना शिफ्टियूं ठाहे ऐं मुंहिंजे वेहण लाइ मुंहिंजे बचनि खे धमकियूं, जाइ ख़ाली कराईंदासीं, गार गदगी, हिकिड़ो वञे थो हिकिड़ो अचे थो पियो। नेठि मां मजबूर थी अॼु बि पंहिंजे माना कोरट सगोरीअ में हलियोसि। प्रोटोकॉल मां वठी आहियां। हे मूं वटि प्रोटोकॉल आहे कोरट सगोरीअ जो। न असुल में मामिलो छा आहे? तोखे धमकियूं छो था ॾियनि? असुली मामलो इहो आहे त मां वेहंदो हुउमि हिननि वटि, हिननि जो वापारु हलंदो हो सर। वापार खां पोइ छा जो वापारु? माल जो वापारु कंदा हुआ। वापार जे माल में हो को टुटी पियो आहे, जा भरियाल उन जा पैसा रहिजी विया आहिनि। हाणे अचे मूंखे चयो त तूं ज़ामिन आहे। मुंहिंजो न प्रूफ अथनि, न को चेक आहे, न मुंहिंजो त को हथाड़ी अथनि, न NIC कार्ड जी कापी आहे, न को दस्तावेज़ अथनि, का शइ न आहे। मूंखे ईअं ग़रीब सम्झी मूंखे माना हे ॻाल्हियूं मोहम्मद सादिक थी सघे तूं ज़बानी मथां कंहिंजो ज़ामिन थियो हुजी। न ज़बानी बि न थिया। मां ज़बानी ग़रीब माण्हू, इहे मां लख रुपया भरे सघंदुसि। अच्छा, न तूं ज़बानी हुननि जी माना ज़मानत में आई, विच में आई, न लिखत में, न दस्तावेज़, न ई को चेक वग़ैरह तुंहिंजो हुननि वटि आहे? कुझु बि न आहे सर। मां मिसकिन आहियां। मूंखे बि तमामु धमकियूं। मुंहिंजो पुटु आहे हिकिड़ो, हुनखे बि हिकिड़ो जेल में पियल आहे, जेको इन्हनि ई माण्हुनि आयस में मुंहिंजो करे ॾिनो आहे। 10 महीनो आहे उहो ई जेल में झलियल आहे दादू सेंटर ते। हिन महिल बि मूंखे इहो मजबूर कयो अथनि। मुंहिंजी घरवारीअ खे 6 महीनो आहे कंहिं कोई पुछा कयो त अटैक पियुसि। मूंखे बि अटैक विझणु चाहिनि था। मुंहिंजे औलाद खे बि, छोकिरे खे वेहण हे हो गारियूं कंद। मुंहिंजे घर में कोरान लॻो पियो आहे। नेठि मां आख़िर कोरट सगोरीअ में वञणु चाहियुमि। उतां मूंखे त सभु मिलियो आहे। मूंखे हे लेटर आहिनि हथ में। कोरट सगोरीअ खे मां इहो चयो आहे त मां अपील थो कयां IG खे, SP खे, DSP खे, जेके बि वसार असांजा ऑफिसर आहिनि उन्हनि खे ख़ुदा मूंखे जेको बि नुक़सानु पियो, या जो बि मुंहिंजो नुक़सानु करे आहे, या को बि मुंहिंजो मरी पियो, या को धकी थी पियो, त मां हिननि खे वठंदुसि। इहे ई ज़िमेदार आहिनि मुंहिंजा। मां मिसकिन आहियां। मां कोरट सगोरीअ में आयो आहियां। वरी बि वसारे ऑफिसरनि खे मां इहो चवां थो त मूंसां मदद कयो ख़ुदा। मां ग़रीब आहियां, मिसकिन आहियां। मां चवंदा त हिन जाइ मूं तोखे ज़ोरी थेला धिकारी कढी खिलाए छॾींदासीं। असां वेठी नाज़रीन, हींअर असां वटि ही मज़लूम ही पोरियत मोहम्मद सादिक खोसो जेको सीता रोड जो रहवासी आहे, असां वटि पहुतो आहे। एहतजाज कयो अथई त कुझु धुरियूं आहिनि सीता रोड जूं। ज़ुल्फ़कार उर्फ़ भुट्टो सोलंकी, मोहम्मद खान पुट दुरमोहम्मद खोसो, मजीद खोसो पुट प्यारो खोसो, अली हसन खोसो पुट प्यारो खोसो, जिन कोलाची जे रशीद सोलंकी सां का ॾेती लेती कई हुई। हाणे रशीद सोलंकी हिननि खे वहिंवार वीचार नथो ॾिए ऐं ही उन में हिन खे था धमकियूं ॾियनि, जॾहिं त हिन जो को बि उन में किरदारु न हुयो, न ई को ज़ामिन हुयो, न ई का हिन जी का लिखत, को दस्तावेज़, को चेक या का NIC कापी हुई।
ऐं मगर पोइ बि उबतो हिन खे तंग था कनि, हिन जे घर ते रोज़ु रोज़ु हला करे हिन खे धमकियूं था ॾियनि ऐं हिन खे मारण जूं धमकियूं था ॾियनि, हिन जे घर ते कब्ज़े करण जूं धमकियूं था ॾियनि। अहिड़ी हिन दरख़्वास्त कोर्ट सगोरी में बि पेश कई, जंहिंखां पोइ कोर्ट सगोरी हिन खे प्रोटेक्शन ऑर्डर ॾिनो आहे ऐं हिन जो हाणे चवणु आहे, एतिजाज कयो अथई त मूंखे तहफ़ुज़ ॾिनो वञे, अगरि मूंखे कुझु बि थियो त उन जा ज़िम्मेवार मूंखे या मुंहिंजे घर वारनि खे कुझु बि थियो त उन जा ज़िम्मेवार ही मथे ज़िक्र कयल माण्हू हूंदा। हिन SSP खां, DIG खां, IG खां, अख़्तियारनि खां ऐं कोर्टुनि खां अपील कई आहे त मूंखे तहफ़ुज़ फ़राहम करे ऐं जवाबदारनि ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई कई वञे।